मोर संगवारी बताइस हवे कि अवइया समय में मंदिर मन ह बहुत कम हवे, जेन ह जर्जर होवत जात हे, धीरे-धीरे क्षीण होवत जात हे। अउ वही मोर उद्देश्य रहिस हे, अउ वही उद्देश्य ला लेके मैं ह अब हमर संस्कृति ऊपर काम करत हूँ, अउ मैं अपन आप ला पूरा समर्पित करे हवं ये काम में, अउ वो काम ला मैं अब निरंतर करत हूँ। अपन लेने वाला भी है बहुत सारा। हाँ। तो कतना कतना दूर से आथे यहाँ ले बर, या तो मतलब डिमांड कहाँ तक रथे? शुरुआत में तो वैसे बस पारा मोहल्ला हो ऐसे चलत रहिस हवे, लेकिन हमर छत्तीसगढ़ बस के नहीं, छत्तीसगढ़ के अलग-अलग जगह से मोला फोन आवत हे। अभी बीच में पोरबंदर के एक भैया हे, तेन ह फोन करे रहिस हवे, अउ हमर जेन मॉडल हे, वो हा कनाडा घलो गिस हवे, वो दूसरा देश गिस हवे, तो अउ सब्बो संगवारी मन के आशीर्वाद हवे ओमा। देख सकत हो, ये बने फ्लावर पॉट, तो एमा फ्लावर पॉट में या फिर एला हमन हा मोमेंटो घलो बोल सकत हन, फ्लावर पॉट भी बोल सकत हन, पेन स्टैंड भी बोल सकत हन। तो आप मन अगर एला देखो ना, तो फिर एमा कहीं भी मशीन के उपयोग नहीं होय। कि एला बनाओ तो? एला बनाए में पूरा एक दिन लग जाथे। अच्छा, और जैसे मंदिर के बात करें तो मंदिर ला कतना टाइम लग जाथे? मंदिर मन ला बनाए में ओमा समय, कितना समय देवत हन हमन एक दिन में? हाँ। अगर मैं एक मंदिर में 12 घंटा, 13 घंटा देता हूँ, वैसे मंदिर में अगर मैं 14 घंटा समय देता हूँ, तो फिर वो 15 से 20 दिन लगथे एक ठो मंदिर ला बनाए में। अच्छा। तो संगवारी हो, जय जोहार, नमस्कार। हमर यूट्यूब चैनल सीजी योगेंद्र साहू में आप मन के स्वागत है। तो संगवारी हो, मैं अभी आए हूँ पाटन गैलरी, पाटन आर्ट गैलरी, जहाँ बांस शिल्प कला, जबरदस्त कलाकारी बांस के किए जाथे। यहाँ हमन ला देखलाथन कि बहुत ही जबरदस्त पाटन आर्ट गैलरी, जो बांस के शिल्पकारी किए जाथे। यहाँ बहुत ही जबरदस्त चित्र या तो कहे जाए तो मूर्ति वगैरह बनाए जाथे बांस के। तो आप मन ला अंदर जाके देखलाबो वीडियो में, और यहाँ के बनाने वाला कारीगर है, ओकर से भी गोठ बात करबो कि कैसे ढंग के यहाँ सीखे हुए है बांस के बनाए बर, वो सारा चीज ओकर से गोठ बात करबो, जानकारी लेबो। तो अपन वीडियो में बने रहू और अंदर जाके आप मन ला देखलाथो, आप मन वीडियो में देख सकते हो कि ये भी सामने में दिखत है, वो भी बने हुए है बांस के ही, और अंदर जाके भी देखलाबो और कैसे ढंग के बने हुए यहाँ बांस के कलाकारी बनाए जाथे, ये सारा चीज वीडियो में देखे बर मिलही आप मन ला। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो वीडियो में कि कैसे ढंग के बनाए हुए हैं। आप मन देखते हो, कैमरा ला पूरा घुमा के देख सकथन, हम घुमात हन, आप मन ला देखलाबो वीडियो में। और कि कैसे ढंग के बनाए हुए हैं, आप मन वीडियो में देख सकते हो सारा चीज ला आप मन हा। और नीचे में देख सकते हो, कैमरा में आप मन देख सकते हो कि कैसे ढंग के बनाए हुए हैं बांस वांस के सब चीज। बहुत ही जबरदस्त कलाकारी है यहाँ के जो बनाने वाले हैं। और भाई, बताया जाथे कि यहाँ पूरा हाथ ही से ही बनाए, कोई मशीन वगैरह के कोई या तो कोई इलेक्ट्रिकल सामान के उपयोग नहीं किए गे है, यहाँ हाथ से ही बनाए गए है, बताथे कि। और एकर से गोठ बात करथन और जानकारी लेथन। बस संगवारी हो, जे ह बांस के बनाए जाथे, अद्भुत कलाकारी करे जाथे, ओकर से आज हमन गोठ बात करबो, जानकारी लेथन कि कला के क्षेत्र में कैसे आहे और वह कहाँ ले सीखे ये सारा चीज बनाए बर, एकर से गोठ बात करत हन, जानकारी लेथन। तो सबसे पहले भाई, आप मन ला तो जय जोहार। जय जोहार भैया, जय जोहार आप जम्मो झन ला, नमस्कार। अच्छा, वो सबसे पहले भैया, हमर यूट्यूब चैनल सीजी योगेंद्र साहू में आप मन के स्वागत भी। बहुत बहुत धन्यवाद भैया आप मन के, और पाटन आर्ट में आप मन के स्वागत है। अच्छा, तो सबसे पहले भाई, आप मन अपन परिचय हमर संगवारी मन ला बताते हो कि आप मन के का नाम है, एला बताते हो। आप जम्मो झन ला नमस्कार, जय जोहार। मोर नाम है राम पटेल और मैं बांस शिल्प कलाकार हरों। और आप मन हा देख सकत हो कि हमर पाटन आर्ट गैलरी में पूरा अलग-अलग प्रकार के जेन हमर कला संस्कृति हवे, ओमन रखा है, जेला हमन बांस शिल्प कला में बनाथन। अच्छा, पहले भाई ये बताते हो, आप मन हा रहना कहाँ होथे, कहाँ रहथो? मैं हा गुजरा में रहता हूँ, पाटन के 4 किलोमीटर दूर में गुजरा हवे। और पहली हमर जेन संग्रहालय रहिस, तेन हा गुजरा में रहत रहिस हे। फिर गवर्नमेंट के जब आशीर्वाद मिलिस, तो फिर हमन हा अब नगर पंचायत पाटन के आशीर्वाद से हमन पाटन में रहथन अब। अच्छा, जन्म तिथि के बात करन भाई, तो आप मन के जन्म तिथि कब के? मोर जन्म हवे 14/6/1998 के मोर जन्म हरे। और मैं हा 2017 से मैं काम ला करत हूँ, जेन हा अभी तक लगातार मैं काम ला पूरा, हमेशा अपन पूरा जितना भी समय होला, इही चाहिए देता हूँ मैं हा। अच्छा, पढ़ाई के बात करन तो पढ़ाई कहाँ तक है आप मन के? पढ़ाई मोर हवे 12वीं के बाद मैं हा आईटीआई करे हूँ 2 साल, और वही आईटीआई करत करत ही मतलब पूरा मॉडल मैं हा बनाया हूँ। और 11वीं से मैं शुरुआत करे हवों काम के, और फिर वहाँ से स्टार्ट होते अभी तक चलत हवे। अच्छा, कैसे दिमाग में आइस कि एला बनाना चाहिए? कैसे, का सोच रहिस आप मन के जब बनाए चालू करो? मैं सबसे पहले साइंस मॉडल के काम करत रहे हवं, जितना भी हमर मॉडल रहे ना, साइंस प्रोजेक्ट, इंस्पायर अवार्ड मन में रहे, तो ओकर मॉडल बनात रहे हवं। आप मन देख सकत हो, नानचन कूलर घलोक बने हवे, वो साइंस प्रोजेक्ट के एक हिस्सा हरे। और फिर धीरे धीरे करके जब मैं हा ट्यूशन गे हवं और ट्यूशन में एक सर से मुलाकात होइस हवे, और वो मन जेन छेदैया परिवार के सर जी हवे, तो वहाँ से जोन सूपा चरिहा वगैरह बनाए, ओकर सब टुकड़ा मन ला कलेक्शन करके लाना है मोला। और फिर धीरे धीरे करके मैं जब, मोर संगवारी बताइस हवे कि अवइया समय में मंदिर मन ह बहुत कम हवे, जेन ह जर्जर होवत जात हे, धीरे धीरे क्षीण होवत जात हे। और वही मोर उद्देश्य रहिस हे, और वही उद्देश्य ला लेके मैं हा अब हमर संस्कृति ऊपर काम करत हूँ और मैं अपन आप ला पूरा समर्पित करे हवं ये काम में। और वो काम ला मैं अब निरंतर करत हूँ। आप मन देख सकत हो, बांस के अब मैं हा बाइसन हॉर्न, जेन हा ढोकरा कला जेला बोलथे, मेटल आर्ट, तो वो मेटल आर्ट में बनत रहिस हवे, अब ये हा बनथे बांस आर्ट में। अब ये पूरा आप मन देख सकत हो, बारीकी से बनाए गए हवे। झिटकू मिटकी के कहानी हरे हा, और हमर छत्तीसगढ़ के सबसे फेमस कहानी हरे। अच्छा भाई, ये बताते हो, जैसे कि आप मन हा ये ला, जतका भी सामान बनाहो आप मन हा, कलाकारी करे हो, वो कहाँ कहाँ बर बनाहो? जतका भी हमन मंदिर वगैरह भी देखे हन, तो कहाँ कहाँ बर बने हो, कैसे ढंग, कब के बनाहो, के दिन लागथे एला बनाए में, एला बता। मंदिर यहाँ आप मन देखो तो फिर आप मन ला पूरा चारों धाम के जोन दर्शन है ना, पाटन आर्ट गैलरी में हो जाही। संगे संग में हमर छत्तीसगढ़ के घलो, छत्तीसगढ़ के बाहर जतका भी मंदिर हवे, जेन तीरथ धाम हवे, जेन ला बहुत लोगन मन हा जाके नहीं देख सके, तो हमर उद्देश्य भी रहिसे कि पाटन आर्ट में आके लोगन मन यहाँ देख सकत हे। तो और फिर अपन हा हमर जेन छत्तीसगढ़ के जोन परंपरा है, बारहमासी जोन त्योहार हवे, ओला भी देख सकत हो। गवर्नमेंट के जो योजना चलथे, एक ठो रहिथे बच्चे दो ही अच्छे, या फिर योग दिवस, जनसंख्या नियंत्रण में आप मन देखे हो, तो फिर वो सब चीज बनथे। और अब तो मैं हा हमर जतका भी छत्तीसगढ़ के जोन स्वतंत्रता संग्राम सेनानी हवे, ओकर मन के फोटो मैं बांस शिल्पकला में बनात हूँ। तो वैसे बहुत अकन मॉडल बने हवे हमर मन करा, अब आप मन हा पाटन आर्ट में देख सकत हो। अच्छा, एकर लेने वाला भी बहुत सारा। हाँ। तो कतना कतना दूर से आथे यहाँ ले बर, या तो मतलब डिमांड कहाँ तक रथे? शुरुआत में तो वैसे बस पारा मोहल्ला हो ऐसे चलत रहिस हवे, लेकिन अभी अभी जब मैं पाटन आया हूँ और पाटन जब से आया हूँ तब से केवल हमर छत्तीसगढ़ बस के नहीं, छत्तीसगढ़ के अलग अलग जगह से मोला फोन आवत हे। अभी बीच में पोरबंदर के एक भैया है, तेन हा फोन करे रहिस हवे, और हमर जेन मॉडल है वो हा कनाडा घलो गिस हवे, वो दूसरा देश गिस हवे, तो और सब्बो संगवारी मन के आशीर्वाद हवे ओमा। और जेन हा ओकर मन के जेन पोस्ट है ओला हमर पोस्ट बगरावत हवे। और आप मन जैसे सोशल मीडिया वाला भैया मन के आशीर्वाद हवे, जेन मन आके हमर कलाकृति ला लोगन मन के बीच में रखे के प्रयास करथे। तो बहुत दूरिया दूरिया तक के गे हवे, दिल्ली बम्बई से भी ऑर्डर आया हवे हमला, और छत्तीसगढ़ के हर जिला से ऑर्डर आ चुके हवे, जेकर बर मैं आप जम्मो झन ला बहुत बहुत धन्यवाद करत हूँ। और वैसने आप मन के आशीर्वाद हमर ऊपर बने रहे। अच्छा, अच्छा, ये बता तो भाई, जैसे कि आप मन हा ए काम ला करथो तो एके झन करथो कि अउ कोई रथे साथ में? हाँ, पाटन आर्ट में जो कलाकृति वाला काम है, ओला मैं अकेले करता हूँ, लेकिन पाटन आर्ट ला बढ़ाए के बात कर रहा हूँ तो फिर ए काम ला हर झन, हर संगवारी हा मोर सहायता करथे। पाटन आर्ट ला जितना झन जानथे लोगन मन हा, वो हर एक व्यक्तित्व ला मैं धन्यवाद कहना चाहता हूँ, काबर कि हर वो व्यक्ति हा मोर सहयोग करथे। आप मन पीछे देख सकत हो, पाटन आर्ट में हर जगह फोटो टंगे हवे और हर एक फोटो में हर एक व्यक्ति के नाम लिखा है, जेमन हा मोला सहयोग करे हवे। अच्छा। तो पाटन आर्ट हा हर झन के सहयोग से ही बनत हे। नगर पंचायत पाटन के भी आशीर्वाद हवे ओमा। अच्छा, आप मन हा ये बता तो, जैसे कि एला बना हो, एमे सुने रहेन कि आप कोई मशीन वगैरह के कोई काम नहीं हो, इलेक्ट्रिकल कोई भी सामान के उपयोग नहीं हो, तेला हमर संगवारी दर्शक मन ला बता तो, क्या सही बात है कि गलत है? हाँ, मंदिर वगैरह बनाए में तो बिल्कुल भी मशीन के उपयोग नहीं होय, ओमा 100% हाथ के ही काम हवे। बहुत 1% काम है केवल जेमा मशीन के उपयोग हो सकत है। जैसे कि आप मन देख सकत हो, ये बने फ्लावर पॉट, तो एमा फ्लावर पॉट में या फिर एला हमन हा मोमेंटो घलो बोल सकत हन, फ्लावर पॉट भी बोल सकत हन, पेन स्टैंड भी बोल सकत हन। तो आप मन अगर एला देखो ना, तो फिर एमा कहीं भी मशीन के उपयोग नहीं होय, केवल और केवल हेक्सा फ्रेम के उपयोग होय और पॉलिश के उपयोग होय, और एला फेविकोल के माध्यम से हमन चिपकाथन एला, और फिर बाकी बिल्कुल 0% मशीन के साथ एला हमन काम करथन। जैसे कि एला बनाओ आप मन हा, तो कतक दिन लग गिस हो एला बनाए? एला बनाए में 3 घंटा लगथे एक टोकला। तो जैसे कि एला बनाओ तो? एला बनाए में पूरा एक दिन लग जाथे। अच्छा, और जैसे मंदिर के बात करें तो मंदिर ला कतक टाइम लग जाथे? मंदिर मन ला बनाए में ओमा समय, कितना समय देवत हन हमन एक दिन में? अगर मैं एक मंदिर में 12 घंटा, 13 घंटा देता हूँ, वैसे मंदिर में अगर मैं 14 घंटा समय देता हूँ, तो फिर वो 15 से 20 दिन लगथे एक ठो मंदिर ला बनाए में। अच्छा। ओकर डिजाइन के ऊपर निर्भर करथे कि ओला समय कितना देना है। अच्छा। तो वो हिसाब से बनथे वहाँ। अच्छा, अब बात करन या आप मन के आगे का करना चाहत हो, हमर संगवारी मन ला, दर्शक मन ला बताते हो। आगे मोर यही प्लानिंग है कि जितना भी हमर छत्तीसगढ़ शासन या फिर छत्तीसगढ़ के जितना भी धरोहर हवे, वो सब ला एक जगह सहेज के रखना और लोगन मन ला सुविधा देना कि यहाँ आके अपन एक जगह देख सकत हो। अब्बड़ झन दाई मन आथे ना, तो मन बोलथे कि अब तो चारों धाम ला हमन इंचे घूम रहे हैं, अब हम लोग घूमे के जरूरत नहीं है। अच्छा। तो एकदम अच्छा घलो लागथे मोला। मोर उद्देश्य यही रहिस हे कि अवइया जोन युवा पीढ़ी हवे, ओमन हा हमर कला, हमर संस्कृति ला जाने अउ ओकर से परिचित होवे। काबर कि अब्बड़ झन जब नान नान लइका मन आथे स्कूल के, अउ ओमन ला मैं बताथों कि ए हा बेलन हरे, नांगर हरे। तो जब मैं बेलन के बारे में पूछेंव एक झन लइका ला कि ए बेलन का काम आथे करके, तो लइका हा रोड में जोन रोड बनाए वाला बेलन है, हाँ। तो वो बोलिस कि एला रोड बनाए काम आथे करके, हाँ। जबकि ये ह मिसाई, धान मिसाई के जेन काम आथे, मिंजे के, ओकर काम आथे। तो वैसे मैं बताए हूँ सब झन ला कि ये ह धान मिंजे के काम आथे, ये बोझा डोहारे के काम आथे, या फिर कई पहले जो संस्कृति नंदावत रहिस हाँ, नंदावत संस्कृति ला। हाँ। तो अब वो धीरे धीरे, धीरे धीरे करके लोगन मन ह पाटन हाट के माध्यम से भी कला से बहुत ज्यादा जुड़त हे धीरे धीरे करके। और वही हमर उद्देश्य रहिस हे। हाँ, सम्मान के बात करन तो अपन ला सम्मान वगैरह मिले हे कि नहीं मिले हे हमर छत्तीसगढ़ शासन से हो या तो भारत सरकार के द्वारा? छत्तीसगढ़ शासन की तरफ से भी मोला सम्मान मिले हवे। हाँ। आउटलुक स्पीक मैगजीन के तरफ से एक सम्मान मिलिस हवे, जेन ला मुख्यमंत्री जी के हाथ से मिलिस हवे। हाँ। और ओकर बाद फिर ज्योतिबा फुले सम्मान भी मिलिस हे। और अभी तो एक कार्ड बन के आए हे मोर, जेन भारत में कहीं भी जगह अगर प्रदर्शनी लगत हे मॉडल की या फिर कुछ भी चीज के, तो फिर मैं वहाँ निःशुल्क लगा सकत हूँ। और बहुत अच्छा मोर बर सहयोग करत हे गवर्नमेंट हा, ओकर बर मैं बहुत बहुत आभारी हवं। अच्छा भाई, सहयोग के बात करन तो एमे सहयोग काकर रथे सबसे ज्यादा? सबो झन के सहयोग हवे वैसे तो, लेकिन अलग-अलग मार्गदर्शक गुरु हवे, अउ सब झन अपन-अपन जगह में बहुत अच्छा मार्गदर्शन करिस हवे मोला। अउ ए जगह में आज हवं तो मोर मार्गदर्शक गुरु मन के आशीर्वाद से हवं, अउ सबो संगवारी मन के सहयोग के आशीर्वाद से हवं। आप मन जैसे सोशल मीडिया में जे भैया मन हा हमर पोस्ट ला डालत हवे, ओकरो मन के आशीर्वाद हवे, हर एक व्यक्तित्व के आशीर्वाद हवे, जेन हा मोला ए जगह में आज बैठारे हवे, ए जगह में यहाँ तक के पहुँचाए हे। अउ सबो झन के सहयोग हवे। अच्छा। मोर परिवार के भी सहयोग हवे। अच्छा, घर के बात करन तो सबसे ज्यादा सपोर्ट काकर रथे घर? मोर घर में सबो झन के सपोर्ट रथे। मैं घर में मोला उतना ज्यादा काम करे के, मतलब, वो मन तियारेच नहीं मोला काम करना हे करके। अउ मैं दिन भर अपन काम में लगे रहता हूँ, अपन रूम में भी जाता हूँ तो वहाँ भी काम करत रहता हूँ। आधा घंटा मुश्किल से अपन घर में रुकता हूँ, फिर एक ठो राम कुटिया है, वहाँ जाके मैं अपन काम स्टार्ट कर देता हूँ। अच्छा। तो मोर माँ पापा, मोर सब झन, मोर घर में मोर दादा, मोर चाचा चाची, सबके बहुत सहयोग हवे। हाँ। ओकर मन के भी मैं बहुत आभारी हवं। अच्छा, के बजे जाथो अपन, के बजे आथो, के बजे घर जाथो? यहाँ मैं हा 10 बजे आता हूँ और 9 बजे, 10 बजे फिर वापस जाता हूँ। हाँ। तो फिर काम यहाँ भी चलथे, काम घर में भी चलथे। घर में भी करथे? हाँ, रात में 1-2 बजे तक के, 12-1 बजे तक के तो काम चलथे मोर। अच्छा। अच्छा भाई, ये अभी के नवयुवक या तो लइका हे, इसे मतलब का संदेश देना चाहते हो? संगवारी हो, मोर ऊपर भरोसा मत करो। सबसे पहली बात तो कि ये जतका बोलत हे सही बोलत हे कि गलत बोलत हे, काबर कि कहीं ना कहीं महूँ हा पढ़े हवों, कहीं ना कहीं जिन बड़े बड़े लीडर हवे हमर देश में, अच्छा अच्छा स्वतंत्रता संग्राम सेनानी हवे, अब बड़े बड़े, मतलब सफलतापूर्वक जिन सफल व्यक्ति हवे, ओकर मन के पुस्तक ला देख के ही मैं हा अंदर से मोटिवेट होवत हवों। तो आप मन ला ज्यादा अच्छा है कि ओ मन ला पढ़ो, ना कि मोला पढ़ो, काबर कि मोर जीवन में उतना बड़े कुछ घटना नहीं घटे है, जितना बड़े बड़े घटना ओकर मन के जीवन में घटना घटे है। तो मैं तो तुच्छ कलाकार हूँ, छोटे कलाकार हूँ, और ज्यादा अच्छा रही कि आप मन बड़े बड़े कलाकार मन आए हवे, ओकर मन के जीवन से सीखो, काबर कि ओ हमर मार्गदर्शक हरे, और मैं ओकर मन से ही सीखत हूँ। और संगवारी हो, बस एक चीज हवे कि आप जम्मो जन के अंदर में कुछ ना कुछ कला है, ओला आप मन ह निखारो, ओ काम में महारत हासिल करो, और फिर हर झन ह आप मन बर पूरा सहयोग करे बर तत्पर हवे। घर में एक जगह बैठबो और फिर सहयोग के कामना करबो तो फिर बिल्कुल नहीं मिल सके। और आप मन ह जरूर मेहनत करो, एक ठन फील्ड में मेहनत करो और फिर आगे बढ़ जाओ। अच्छा, बहुत बहुत धन्यवाद भाई, जो हमन ला आज समय देहो। आप मन ला भी बहुत बहुत धन्यवाद हमर पाटन आर्ट गैलरी में आए बर। अच्छा, संगवारी हो, हमर भाई से गोठ बात करेन तो कैसे लागिस वीडियो, तेला कमेंट करे जरूर बताओ। अब हमर चैनल के बारे में कुछ बोलना चाहो भाई? हाँ, भैया के चैनल ला लाइक करहू, सब्सक्राइब करहू और शेयर घलो कर दू भाई। अब हमर पाटन आर्ट में आए बर झन भुलाहू, जेन संगवारी मन ये वीडियो देखत हे तो पाटन आर्ट में एक बार जरूर आहू, काबर कि हर संगवारी बर यहाँ कुछ ना कुछ भेंट जरूर रहिथे। तो आप मन आवव, आप मन के स्वागत है। तो संगवारी हो, हमर भाई से गोठ बात करेन तो वीडियो कैसे लागिस तेला कमेंट करके जरूर बताओ। और ऐसने आप मन जरूर आओ यहाँ देखे बर कि कतका भी गजब के बनाए जाथे, बांस के बनाए जाथे। हम तो सोचे रहे, हम लोग कोई बताइस तब आन, हम तो खुद जानत नहीं, पास में रहता हमर गाँव, पास ही में, तेला नहीं जानत रहे। तो आज तो संगवारी हो, हमर भाई से गोठ बात करेन, तो इंटरव्यू ल यहीं विराम देते हुए अपन से विदा लेथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय श्री राम।